अस्सलाम वालेकुम राणा साहब। मां तव्हांखे हिकिड़ो कमु चयो हो, उनजो छा थियो? अवां बेफ़िक्र थी वञो, ज़ालिम पंहिंजे अंजाम ताईं ज़रूर पहुचंदा। पर कॾहिं राणा साहब तव्हांजो सिकंदर सूबेदार टंग टंग ते चाढ़ियो थाणे ते वेठो आहे। मूंखे सम्झ में नथो अचे पुलिस जी हेतिरी लोध जद लोफरनि खे गिरफ़्तार नथी करे सघे। माण्हुनि जूं इन पुलिस मां उमेदूं खजी वयूं आहिनि। ख़बर न आहे न मुल्क जो छा थींदो। अवां कुछ वधीक जज़्बाती थी विया आहियो। पुलिस टंग टंग ते रखी नाहे वेठी। सूबेदार हिकिड़ो रुगो सिकंदर त नाहे, मूं उन लाइ ख़ासि पार्टी जोड़ी आहे जेका मुसलसिल चनेसर ऐं गुलज़ार जे पुठियां आहे। हूअं त तव्हांजो को माली नुक़सान त न थियो आहे, जेकॾहिं थियो आहे त आउं भरे ॾियण लाइ तयारु आहियां। इज़त खां वधीक कहिड़ो नुक़सान थी सघे थो राणा साहब? चादर ऐं चार दीवारीअ जो भरम न रखियनि, असांजे घर में काइजी पिया। हुननि असां सां बद अखलाक़ी कई, इन खां वधीक अञा छा थी सघे थो राणा साहब? तव्हां चओ था त नुक़सान भरण जे लाइ मां तयारु आहियां, पर राणा साहब मूंखे इंसाफ़ खपे। अवां खे इंसाफ़ ज़रूर मिलंदो, पर अवां खे थोरो इंतज़ार करणो पवंदो। मां ॼाणा थी तव्हां ईमानदार ऑफिसर आहियो राणा साहब, असांखे तव्हां मां चङाई जी उमेद आहे। तव्हां बेफ़िक्र थियो, देर ज़रूर थी सघे थी, पर अंधेर न थींदो। वडेरी रेशम असांजी भी भेण आ। हिननि उन सां ॿियो दफ़ो बेअदबी कई आ। जेकॾहिं अञा बि तव्हां डर ॾिननि न त इन चनेसर ऐं गुलज़ार जा हौसला वधी वेंदा। बाबा साईं पुलिस बि ख़ामोश आ, ॼण कुझु थियो ई न आहे। ऐं सूबेदार सिकंदर बि चवे थो त कुझु न आहे थियो। पोइ हाणे ग़रीब माण्हू जेकॾहिं वञे त वञे काॾे? छोटा हाणे वक़्तु अची वियो आहे। पत्थर जो जवाब कारतूस सां ॾियणो आहे। कारतूस सां जेको बि अड़ी करे न, रत सां ॻाढ़ो करे छॾियोसि। छो जो हाणे सब्र जा सभु बंद हली पिया आहिनि। दुश्मन जे ख़िलाफ़ ॿारण हाणे असां ॿारींदासीं। असां दुश्मन ताईं पुलिस पहुचे न पहुचे, इन काबू खान जा हथ ज़रूर पुॼंदनि, ज़रूर। रेस तव्हां रुगो हुकुम कयो, असां तव्हांजे हुकुम जा मुंतज़िर आहियूं। बाबा साईं हुकुम कयो त गुलज़ार ऐं चनेसर खे उबतो टंगे ओॾी कातीअ सां हिन ॿिन्हिनि जी खल लाहियां। डेले जी कंहिं बि कुंड में नज़र अचनि बि उते जो उते उफट मारे छॾियोनि। इहा ई उन्हनि जी सज़ा आहे। रेस असुल जेके ॾोहारी आहिनि न, वो बंगुल ऐं मुजन न। इहो चनेसर ऐं गुलज़ार त मोहरा न मोहरा। भेण रेशम जा बंगुल ऐं मुजन ॾोहारी न, उन्हनि खे बि उहा ई सज़ा मिलणु खपे जेका तव्हां चनेसर ऐं गुलज़ार लाइ तय कई आहे। हाशिम, इन्हनि ठुड़कू वॾेरनि जो बि वारो ज़रूर ईंदो। इहे बि कोन बचंदा। हाशिम हिन मुजन ऐं बंगुल खे मूं घणो ई सम्झायो आहे, पर हू त इज़त वारे ॾींहुं ॼावा ई कोन्हनि खे। हू इज़त जी ॿोली छा सम्झंदा? ठीकु आहे रेस, हाणे असांखे इजाज़त। ऐं हा, पंहिंजी पूरी तयारीअ सां वञिजो। हथियार पवार हुजनि तव्हांखे। जेकॾहिं कंहिं बि क़िस्म जी कमी हुजे त मूंखे ॿुधाइजो। हाशिम, साईंदाद खे साण वठी वञजांइ। सुबुह जो सवेर वञिजो। ऐं हा, पंहिंजी पूरी तयारीअ सां। तव्हां को फिक्र न कयो बाबा साईं। अलाए छा थियो आहे। हिकिड़ी मुसीबत खुटे ई कान थी त ॿी कर खण बीठी आहे। कजे त छा कजे? बस अदा अल्लाह ख़ैर कंदो। मन राणो रिझी पियो। हक़ीक़त में हिते कानून कमज़ोर आहे, तॾहिं ज़ालिम ज़ोर थी वियो आहे। भाउ हाशिम बि पंहिंजा ॿार बचा वॾेरी रेशम ॾे मोकिले पाण छेड़े में लही पियो आहे। ॾाढ ऐं जबर जी हिन जंग में ख़बर न आहे त केरु मरे ऐं केरु जिए। अदा
तूल को न कर। हाशिम लाइ ये जंगियूं नयूं न आहिनि। फ़ख़ुरु कर भलिया, हाशिम सच जे रस्ते ते आहे, कॾहिं कंहिंसां ॾाढ कोन कयो अथई। अदा सुमर, मूं पंहिंजे हयाती में अहिड़ो अंधेर कॾहिं बि न ॾिठो। माण्हू हथियारनि जे ज़ोर ते ज़ोरी घरनि में गिड़ियो था पवनि। अहिड़नि माण्हुनि सां घटि न थियणु घुरिजे अदा सुमर। ऐं हा, मूं बि हाशिम खे इजाज़त ॾेई छॾी आहे, तॾहिं चनेसर जो झुॻो झुण करे छॾ। अदा भलिया, दुआ कर असांजे बच्चनि जो ख़ैरु हुजे। शल हाशिम खे को सो वाह न लॻे। अदा सुमर, मूंखे पक आहे त हाशिम सोढो सोभारा थींदा। हिन धरतीअ तां ज़ालिमनि जो हमेशह हमेशह जे लाइ ख़ात्मो आणींदा। पोइ बदा भलिया, उन्हनि खे असांजी दुआउनि जी ज़रूरत आहे। अदा सुमर, हल त हली कलंदर शहबाज़ जी दरगाह तां दुआ अचो था। हेलो वॾा, मां वकार थो ॻाल्हायां। हाशिम ऐं सोढो हाणे ॿेले में लथा आहियो। चनेसर, संगत ख़बर ॾिनी आहे त सोढो ऐं हाशिम ॿेले में लही आया अथई। का ॻाल्हि कोन्हे का गुलज़ार, का ॻाल्हि कोन्हे का। गुलज़ार चढ़ दे तूं हुन ॿिन्हिनि खे। हिन ॿेले में न ॿिन्ही जा लाछ पिया हूंदा, लाछ। ओ त चनेसर जी चाल, झंगल भलन जूं वायूं बताल। चनेसर, हू असां खां काफ़ी परे आहिनि ऐं मुंहिंजा माण्हू उन्हनि ते खर के वेठा आहिनि। फ़िलहाल त ॿेले में पिया भटकनि था। गुलज़ार, ही ॿेलो असांजो आहे, असांजो। ऐं न पंहिंजे ॿेले में इन खे बर्दाश्त कोन कंदासीं। हिन ॿिन्ही खे फंजाए ॿेले मां ॿाहिरि कढंदासीं, सम्झव न? त ठीकु आहे गुलज़ार, रईस बंगल खान खे फोन कर। हेलो बंगुल खान, गुलज़ार पियो ॻाल्हायां। हाणे ख़बर पवंदी ने सोढे हाशिम खे त गुलज़ार जी ॿोली हिकिड़ी गोली। हाशिम छा सोचियो अथई? सोढा, मूंखे लॻे थो त चनेसर वारा हिन पासे कोन्हनि। हाशिम चनेसर जी त मूंखे ख़बर न आहे, बाक़ी गुलज़ार हमेशह रूपोशी वारे दौर में लाड़ जो रुख कंदो आहे। हाशिम, मुंहिंजो ख़्यालु आहे त गुलज़ार ऐं चनेसर जी ॻोल्हा कयूं। हा साईं दादा, तूं सही थो चई, पर हाणे असां ख़ाली हथे कोन मोटंदासीं। रईस कांफू खान ऐं रेशम खे कहिड़ो जवाब ॾींदासीं? मां सोचां थो त पंहिंजी संगत खे फोन कयां त उहा जांच करे ॾे। बाक़ी पाण पोएं पासे था हलूं। हाशिम, जेकॾहिं ख़ाली हथे मोटियासीं त इहो बि मुनासिब न आहे। हितां सुरखरू थी मोटणो आहे, भले पोइ ॿेले में छो न रहणो पइजी वञे। लाज़मी न आहे त चनेसर ऐं गुलज़ार गॾु हुजनि, थी सघे थो त हू अलॻि अलॻि थी विया हुजनि। इन लाइ असांखे बि ॿिनि हिसनि में विराए अचणु घुरिजे। बुढा, ईअं बि सही आहे। खबरदार हाशिम, ज्यादा चालाकी न ॾेखारिजांइ। सब पुलिस जे घेरे में आयो। सुबेदार सिकंदर, कुछ खुदा जो खौफ कर। चोरन ते हथियार सिधो करण जे बजाय भागन जे मथा तो हथियार सिधो करी। मां तव्हां खे कानून हथ में खणण जी इजाज़त कॾहिं बि न ॾींदुसि। ऐं जेकॾहिं
न हलूं त पोइ छा कंदे? छा तूं न हलंदे? हलणो त तव्हांखे हर हाल में पवंदो सोढा। हाशिम तूं वॾो सॾो ही तूं ही खणी सोच। हा हलूं था सोढा। रेस जो चवण हो त पुलिस सां तावन कजो, इन्हीअ जे करे ई मां यको चुप हुउसि। मञी वरितो न मुंहिंजी ॻाल्हि? हलो इज़त सां अॻियां थियो। ठीकु आहे सूबेदार, हलूं था। अच सोढा, अच साईं दादा। हलो हलो अॻियां थियो। न वाह जो कम करे छॾियो। असल कांबू खां जा तरा कढी जाए। मुजन खान वॾो गंद थींदो, दूर को पंजी अखुनि सां वेठो ॾिसजांइ त इन काबू खान सां हे बंकुल खान कहिड़ो त हशर थो करे। इन्हनि सां मां अहिड़ो त हशर कंदुसि जो सॼी ज़िंदगी यादि कंदा, ऐं इन लोंग सां अहिड़ो त हशर कंदुसि ये ज़मीन जा कागज़ तो वटि पाण पहिरें उघाड़े खणी ईंदो। काबू खां जो हींअर वाहियूं बताल थी वञनि, तूं चितो थी पियो हूंदो। असां इहो ई त चाहियूं पिया त इन काबू खान जा होश उॾामी वञनि त जीअं ख़बर पइजी वञेसि। मुजन खान तूं वेठो रुगो ॾिस, बुकी त हाणे पई आहे। पर बगुल खान हिकिड़ी ॻाल्हि आहे, काबू खान असांखां ताक़त में ॾाढो अथई। ताक़त में ॾाढो आहे त छा थी पियो, पर बंकुल खान खां शैतानी दिमाग़ में काबू खान कॾहिं बि ॾाढो न आहे। हाणे वेठो तूं ॾिसजांइ त इन काबू खान सां मां कहिड़ो थो अचर कयां। बसि अखियुनि सां ॾिसजांइ, हिक खे बि न छॾींदुसि। हाणे त बंकुल खान छतो थियो आहे। मुजन साईं, मां हाशिम सोढे खे ॿेले मां खणी आयो आहियां। सुठो कई, इहो कमु तमामु सुठो कई, असांजो अंदर ठारे छॾियो। हाशिम सोढे खे खणी आए। मां त इन कम जे लाइ गुलज़ार खे चयो, पर इहो कमु तूं करे आए। सिकंदर खान हुकुम कर हुकुम। हाणे तोखे कंहिं शइ जी ज़रूरत हुजे मूंखे फोन कजांइ, तोखे हर शइ मिले वेंदी। ठीकु आहे न? ठीकु आहे। ठीकु आहे। मुजन इहो सिकंदर बि को 12-6 महीने को चङो कमु कंदो आहे, बड़ी दिलड़ी ठारींदो आहे। सुन, आख़िर हितां जा वॾेरा हिकु औरत जे पोयां कात कौड़ा खणी छो पिया आहिनि? वॾेरी रेशम जो सिर्फ़ एतिरो ॾोह आहे त हुन पंहिंजे मासास सां शादी कई आहे, जेको वॾेरी रेशम सां बेइंतहा प्यार कंदो। हा त पोइ ठीकु आहे, प्यार करणु ऐं शादी करणु को ॾोह त न आहे, पोइ उन्हनि खे एॾी वॾी सज़ा छो थी ॾिनी वञे? वॾेरी रेशम पीर मुजन जे भाउ जी ज़ाल हुई। पीर करामत जी सॼी मिल्कियत वॾेरी रेशम जे नाले ते हुई। हुन जे मरण खां पोइ पीर मुजन वॾेरी रेशम खां सॼी ज़मीन वापसि घुरी। खेसि वॾेरी रेशम मिल्कियत वापसि न ॾिनी। इन जे करे पीर मुजन मिल्कियत जे करे हुनखे परेशान करे रहियो आहे। अच्छा, हिन जो मक़सदु त ही सॼो जेको झेड़ो थी रहियो आहे, ही वॾेरी रेशम जी ज़मीन जे लाइ थी रहियो आहे। हा फारूक, वॾेरी रेशम मूंखे इहो सभु कुझु ॿुधायो हुयो। पोइ पुलिस छा थी करे? इहो त तूं बि ॾिसीं थो त पुलिस वॾेरी रेशम लाइ कुझु बि नाहे कयो। बसि इहो हिकिड़ो ई रेस काबू खान आहे जेको वॾेरी रेशम लाइ विड़ी रहियो आहे। तोखे ख़बर आहे सोनी त मां बि हिते रेस काबू खान जो नालो ॿुधी आयो हुयसि। मूं ॿुधो हो त रेस काबू खान ग़रीबनि ऐं मिसकीननि जो यार आहे। मां बेरोज़गार आहियां, पढ़ियलु लिखियलु आहियां, मूंखे रोज़गार घुरिजे। हा, तूं कॾहिं वञी रेस काबू खान सां मिली अच। हा, मां सुभाणे ई रेस काबू खान में वञां थो। हाशिमा, तू केॾी महिल मोटी आहे? हाणे ई आयो आहियां राणी, तूं ॿुधाए वॾेरी रेशम ख़ुशी? हा हा, वॾेरी बि ठीकु आहे, ऐं अञा हुन हिम्मत न आहे हारी। राणी मां वरी वेंदुसि जेसि ताईं उन्हनि लोफरनि जो जीअण जंजाल न कंदुसि, तेसि ताईं सुख सां कोन वेहंदुसि। हाशिमा, हाणे मां तोखे कोन रोकींदसि, छो जो तूं हिकु औरत जी मदद करे रहियो आहीं। तरह जी सभिनी लोफरनि मिली वॾेरी रेशम जो जीअण जंजाल करे छॾियो आहे, ऐं तूं उन लोफरनि जो जीअण जंजाल करे छॾिजांइ। हाशिम पुट, पंहिंजो ख्यालु रखजांइ, दुश्मन खे कॾहिं कमज़ोर न समझजांइ। चाचा सूमर,
इन्हनि वात गड़नि छोरनि ते मुंहिंजी अखी कान थी ॿुॾे, पर ख़बर ई नाहे त इहे कुआ अलाए कहिड़े बिरड़ में वञी लिका आहिनि। हाशिम, ये कुआ जरूर बाहर निकलंदा। राणा साहब की पुलिस पार्टी तैयार कई आहे जेका उनखे ॻोल्हे रही आहे। हा चाचा, अलाह ख़ैर कंदो। हाणे मां थोरो ॿाहिरि थो बेबी, यो चने सर सही मानू ना है। अजू ने चने सर रा घट न थी। बुधा कुहारी किथे आम गई। मां छा बुधाए पाण गोले। बेटा, या कुहारी घणी तू केडा पोनी? बेबी, ये गुलजार चने सर जो आखिरी दीवा। ये एड़ा मुर्स मानू थी आने। जो वडेरी रेशम जे घर में था करन, अज मां इन्हनि खे कोन छॾींदुस। देखा, न वञ तू। ये खूनी दई, लुच्चा दई, लोफर दई। तोखे मारे छॾींदा। खाम का पूरो थी वेंदे। असां पो ख़त्मा बि न ॾियारींदासीं। परेशी बेबी, गैरत मुझे मथे ते चढ़ी वई आ। गैरत न करे दी बेगा। गैरत कंदे त भुख मरंदे। अज दुनिया जी का भी ताकत मुखे रोके न थी सके। अज मां कोन मुड़ंदुस आ। जे जिद तो करी ना त भले वञ भला। मुंहिंजा शेर जवान मुड़स ॾिसो तो कहिड़ा फाड़ा थो मारे ची। वञी ज़ालिम जा कंध हलाए अच। ठयो भला बेबी, कोन थो वञा। वञी जीव त ॻाइनि, छा यादि कंदा? मोह अछो अथई मोह। मिड़ई मूंखे बि मुड़सी ॾेखारी। मूंखे ख़बर आहे तूं कहिड़ो मुड़स माण्हू आहे। बेबी, तू सही माण्हू न आहीं। काश काश मां पंहिंजे प्यार ते शक न कयां। हाणे केॾो न अकेलो थी वियो आहियां मां। ख़बर न आहे मूंखे लाइ छा थी वियो। परावनि माण्हुनि जी ॻाल्हियुनि में अची वियुसि। हाणे छा कयां, कंहिंखे मिनत कयां। हाशिम बि मूंखां मुंहुं फेरे वियो आहे। रेस काबू ख़ान बि मुंहुं नथो ॾे। छा कजे, कंहिंखे कहिड़ी मयार ॾियां जॾहिं त मुंहिंजी साल ई मूंखां मुंहुं मटे वई आहे, त पोइ ॿियनि ते कहिड़ी मयार। बहादुर बच्चा, बाबा किड़न सोचन में घुमाई? मां कुछ ना ससु जे बारे में सोचा। बहादुर बच्चा, तू पान रियायत कई वेठो न त यो हाशिम केर थींदो आ? मामा, मां पंहिंजी ससुई सां ज़बरदस्ती नथो कमु चाहियां। न तिन हाशिम जी परवाह कयां छा। कीले अची त विहारियां। मुर्स माण्हू थी बहादुर खान। तू रेस दरिया खान जो पुट आहीं। हिकिड़ी मामूली औरत जे लाइ कमज़ोर थी बीठो आहीं। छो थो पंहिंजे पाण जे मथां माण्हू खिलाई? तू जो पी त मुर्स माण्हू हो। दुश्मननि खे चवंदो त ॾींदो सां लामारो ई हिकिड़ो खत्म। मामा छा कयां? तू छा करे? अरे वञी मुंहिंजी चोटी मौत केले खणी अचीस। तू छा करे? तोखे इहे सभु ॻाल्हियूं वई मां सम्झाया। ॾिसां त सही कहिड़ो लाट साहब जो पुटु आहे।
जेको मुझे भाण जे महत्व जंदो तू वञ पूरो करे अची मामा मामा दामा कुछ को नहीं खड़ा हथियार मां तो साला तो हलिया यार असां तो सोचियो भी न हो तो पुलिस असां ते तुरबारण मारींदी खबर ना है किथां किथां जी पुलिस असां के गोले रही है पुलिस वारा त असांजा खुलियल दुश्मन आहिनि खुलियल लॻे थो त असांजे पोयां गुझा माण्हू छॾियल आहिनि जेके सॼो ॾींहुं असांजे पोयां दाड़ कंदा था वतन त ही छा था कनि मूं जॾहिं बंगुल तो चयो चने सर वञो भले पर थोरो होशियारी सां दुश्मन असांजी ताड़ में शायद बंगुल खान खे ख़बर नाहे चने सर जी चाल चङनि भले जूं वायूं फताल करे छॾींदी आहे त ठीकु आहे उहे अॼु राति हलंदासीं ऐं हली बंगुल खे ॿुधाईंदासीं त चने सर जी चाल ऐं गुलजार जी ॿोली छा थींदी आहे डंडन